सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 जनवरी मकर संक्रांति है। सभे कोई के मकर संक्रांति के बधाई। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी दिलन है मकर संक्रांति आउ लोहड़ी के बधाई। बीकानेर गुवाहाटी एक्सप्रेस के 12 डिब्बा जलपाईगुड़ी में बेपटरी हो गए। राहत और बचाव के काम युद्ध स्तर पर चलावल जा रहा है। अब बिहार में मेयर और डिप्टी मेयर के चुनाव जनता सीधे करतन, अध्यादेश जारी कैल गेल। बिहार में ओमिक्रोन के 6,393 संक्रमित भेटैलन। बिहार के शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी कहलका कि तय समय पर करावल जाए मैट्रिक और इंटर के परीक्षा। पत्थल से नष्ट होए दलहनी और तेलहनी फसल पर किसान के भेटाए प्रति हेक्टेयर 13,000 रुपया के सहायता राशि। पंचायती राज्य के सरकारी बैठक में अब एमपी माने मुखियापति और एसपी सरपंच पति शामिल न हो पैतन। उत्तर प्रदेश में भाजपा 172 प्रत्याशी के नाम घोषित कर दिलका। कांग्रेस 40% सीट महिला के दे रहा है। देश देशांतर मगहिया दलान अपन 48वां सम्मेलन में विचार गोष्ठी रखल, जकर विषय हल मगही के मानकीकरण। एकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलन। पेरिस में भारतीय संपत्ति जब्त करे के अधिकार फ्रांसीसी अदालत देलक है। मिसाइल परीक्षण के बाद उत्तर कोरियाई अधिकारी सभे पर लगावल गेल बैन। नवाज शरीफ के ब्रिटेन से वापस लावे के तैयारी कर रहा है पाकिस्तानी सरकार। तालिबान के खिलाफ अफगानी महिला सभे के कर रहा है जहां तहां प्रदर्शन। गया शहर में सैनिटाइजेशन के काम शुरू कैल गेल। गया स्टेशन पर दून एक्सप्रेस से 61 गो जिंदा कछुआ बरामद कैल गेल। माइक्रो कंपनी के कर्मी से शेरघाटी घाघर सड़क पर 52,000 रुपया के लूट हो गया। परमंडलीय आयुक्त मयंक बड़बड़े जिला स्कूल में लेलन एहतियाती डोज। पतेड़ मंगरामा के मुखिया डब्लू यादव असहाय के बीच ठंडा में कैलन कंबल वितरण। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथ तीसरका टेस्ट के दूसरका पारी में भारत बनौलक कुलम 198 रन। विकेटकीपर ऋषभ पंत लगौलन शतक। दोनों पारी में भारत के 20 विकेट कैच आउट होए, जेगो विश्व रिकॉर्ड है। महिला एशिया फुटबॉल कप लेल चीनी ताइपे भारत पहुंचल। अंडर 19 विश्व कप आज से दुबई में शुरू हुए। पहला मैच ऑस्ट्रेलिया और वेस्ट इंडीज के बीच खेला जाए। मौसम के जानकारी। मौसम विभाग सूचना दिलका है कि आसमान से धीरे धीरे बदरी तो हटत, बाकी कनकन्नी अभी रहा। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। जब उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।